अरे आंखें नी खोली है। अइया, ले देख ले आंखें के देखसी। बात सही ही। सो जा, बात कोनी। अब सो जा, तेरे सोने को टाइम हो, दोपहरी हो रही है। मैं भी थोड़ी देर काम कर लूँ, नी बा मम्मी जी खदेगी, सारे दिन तो बैठी रहे, काम कोनी करे। हाँ, सो जा। ओ, लोरी तो तने माजी देंगा, मने कोनी देने आवे, बा मम्मी जी नी आवे ही। रो मत, डट जा। बच्ची की मेज। ए बीनणी, सोगो के टाबरियो? अब तो टप्पर टप्पर आँख खोल राखी। ए बाई, कसी टप्पर टप्पर आँख खोल राखी ही। इन तो अनाज की मन दे। अर तू आपने थोड़ो काम करे, बारी झाड़ी तो मैं काट दी है, है ना? हाँ। और कोई धंधा खानी, कोई सब्जी के लिए खाए, घास बड़ो तोड़ दे कोई, जको सब्जी बना लिया। तने स्वान दूं के ना खाट पर? हाँ, खाट पर स्वान दे। सारे दिन भाई ये टाबर हुए भी घर में काम कोनी निमड़्या करे, तने बेरो ही है। हाँ, सुआण दे इने, हाँ, ढंगू सुआण इने। तावड़ा को चिलको ने पड़े ही के ऊपर। गाबो ढा दे। हाँ, गाबो ढा दे। हाँ, या। सो जा। बस। आंखें मत खोल, अब सो जा। मैं काम करके आसूं। हाँ। मैं लाऊं ना सब्जी। ठीक है, लियो सब्जी। बा काकी आवे। भाई, ये आज की बात रोजीना, मन तो खुद बालता बालता है ना कि मेरे तो पग और रहेगा सारे दिन। सारी नाई खराब कर दी, मैं गोदी में ले लियो भी। हाँ। मैं सब्जी तोड़ लेऊँ जना। सब्जी तोड़ ले। बाकी थारे बैठसी। हाँ। और की रोजीना के लेना जे रात में पड़न दिया थोने पा, यहाँ सारा दिन रोवा है। आवी है तावला तावला, अब दे। सब्जी तोड़ दे। दिन सब्जी तोड़े के? हाँ, सब्जी तोड़ूं। हाँ, के? तेरो नान्यो होशियार है के? होशियार है, वो तो सुत्या। है के, तेरे सासू घरां ही है? हाँ, घरां ही है। तो काम है के? काम क्या, घूम तो मिलण आ गई है। आई आ गई। जाओ। जाऊं दिखाणी घरां ही है के रे मारी। मन तो कणा ही छोरा ने कोनी दिखाऊं। जाऊं, जब मैं जिद की नहीं रखने मारी नहीं दिखाओ ही। दिखाओ ही कोनी। ये भाई, या तो पोता ने खिलाऊं लाग रही है। तो थे तो थारे काम धंधो तो आज कोनी भी देख्या तो और सारा दिन ही टपक पड़ो थे। अरे मारी टपक पड़ूंगे, मन तो कणा है तो तू छोरो कोनी दिखाऊं, कतई ना को गो। किने को ना को गो, के देखा, हाँ, छोटो है, सुत्ते है। टीका लगवा लिया के? हाँ, सारा लगवा लिया टीका। आज ही अच्छी लूण राई और करनी पड़सी। तीसरो दिन हुआ छोरो दिखा, तीसरो दिन हुआ छोरो दिखा, अरे छोरा को के देखे ही। अब ऐसी मैं तो पांच सेर है ना की राई फूंक दी आके चक्करा का मायने। ये भाई रोजीना खोज बालती बालती कोई देखे तो कोई भी ऐसा रोजीना ही क्या बाला लागी। ये हमारी के बण बनाऊं हूँ, के मैं तो बण बनाऊं क्यों ही कोनी, मैं तो यहाँ मेरे तो दिमाग में और क्यों चाल। बड़ी के बात है, तू कोई यहाँ मन आईडी तुम चोखी कोन लागे, मुंडो सूगलो करे तुम आऊं जा। सोगलो कोन करूँ बाले काकी जी। मेरे तो काम बोलो है, और थे जो जा मेरे तो काम में खोटी जाए। बात आ है। अरे, कना दिखाया कर हमारी मन नहीं छोरो। अब तो सुते है और दिखा दूंगी, 5-4 दिन बाद में आ जाएगी। ये हमारी दे मत दे रुपया तो न्यारा गार की ले ही, वो छोरे का हाथ में दूंगी रुपया दे। पर रुपया अनज के आज, टाबर ने के करनो है रुपया को बड़ काकी जी? नहीं। हाँ, आजकल टाबर रुपया थोड़ी खेले। रुपया को तो कोई नहीं, पण कोड करे, हाँ, तो टाबर को। तीन एक महीना को टाबर है, रुपया के खेलेगो। हाँ। अब थे काम को, मैं तो भैया अब कोई चाय पानी पा देती, लेकिन छोरा लिया, वो सुआण कोन सकूं। हाँ, हाँ, बा बीरणी है, बा सब्जी रोडो तोड़वा गई है भाई, सब्जी कह के आती कोनी। हाँ। और हमारी पहले तो तू यहाँ खती पेट में जा तो खती भाई मेरा कदसी पोतो, कदसी हो। हाँ। और मैं भी गिण गिण दिन काढ़िया करती। हाँ। भाई, और गीत गाऊं तो तुम्हें रोज की बुला लेती। बुला लेती बाड़ो काकी जी, लेकिन अब कत्ता कोड गिराई का न्याण पर, जलवा पर। हाँ। जा तू न्याण ताणी भी मन तो कन को न्याण दी, मन तो जलवा पर भी कन को न्याण दी। हाँ। जना अब के करूं? अब मैं घणी देखा तो तेरे मारे कने कोन दिखाऊं। तो अब के दिखावां बाड़े? तेरा ना दीदी के पोतो जाने बीमार हो जाए। ओहो, हाँ, थोड़ा बीमार भी होई। इन्फेक्शन हो जाएगा बाहर के वा। नहीं है के, एक नाना को आया, चुका फोन आ रहा। एक नाना को ही आ रहे। नहीं है के, जना भाई ले मैं तो जाऊं के जना उठी मारी कोन दिखावा। चलो बाड़ो काकी जी, मेरे भी बड़ो काम है। ओ छोरो बीमार हो गया, गोदी में लिया। चोखो भाई दवाई दियो, ये भाई आजकल के लुगायां का तो यो न्यारो ही। रोजीना जाए पगां ने फेरती, पगां ने। रोजीना आ जाए पगां ने फेरती, पगां ने फेरती। मेरे तो छोरा का तीसरो दिन वह नजर लगा जाए, तीसरो दिन वह नजर। छोरो रोबा ही कोन रहता है। क्यों पगां ने फेरती फेरती आ जाए, बाली तो भाई है की। तो मैं तो बस सब्जी तोड़ण लागी। काकी रूसी ने, अज्या बाली तीसरो दिन होया, अभी तो शर्म ही कोनी आवे कि भाई थारे छोरा को मने भी बूझ्यो हो, बोली नान्यो के करे, मैं को सुत्यो है। पण मैं तो आई गया अगले आई गई बाली। हाँ, रोजीना अनाज की रूह करती आती होगी, खोज भी कठे चुग चुग ल्याऊं। अब खोजां का तो मिट जाए बचा ले जना। मिट भी जाए, पूरी रात नींद काढनी पड़े। नींद काढनी पड़े। बिन के बेरो तो। जणा ही तो। अभी रात बैठा बैठा बात दुखती तैयार है आपणे तो। रोजीना को काम हो गई क्या अब तो? हाँ, देखो मम्मी जी, रोजीना ही गेलो घाल ले। ये बाली गई कसी बात, सुण तो नहीं ली आपणी बात। ए, धंधा नहीं खड़ी। जूझण ही नहीं है। काकी तो और आ गई। काकी सुण तो नहीं ली है? भाई। बात सुण ली और हाँ, जणे तो जरा मैं जूझणे बानो लेके आए मम्मी जी। बानो लेके आई है भाई। मैं तो पहर जाऊँ। ये बाली तू कहीं जाए तो ये के करे है, बैठ जा। सुण लियो तो। हाँ, बाला काकी जी बैठ जाओ, आ जाओ। बैठ जाऊं के रे मारी, तो अब मैं तो थुथकारो घाल दूंगी, तेरे निजर को बहम दिखा है, मने यां लागे है। ना बाला काकी जी, निजर बतलावे के सासू बहू बार बोली रोज क्या जा कोई पांच छह, मैं तो राई बाल दी, मेरा खोज मना बालिए भाई, रे मारी खोज बाले गत मेरा। मैं तो थुथकारो घाल दूंगी। सुण लिया तो सारी। जीभ कोनी काली, देख ले चाहे मेरी। आ देख। अरे, अब सुन। तो बाली काकी जी ना, मैं तो ये बात करे था, ये सुण गो कोई कान बाज का। के बेरो तो भाई, मने तो सुणियो हो जा, मैं जाणी भाई मेरे बहम होगो। मुको आपको भाई कहाँ कोनी दिखावे। हाँ, तो के बचा बात तो बात तो करी। अब बूढ़ी लुगाई कोड करूँ, दे दो मने भी गोदी के मां छोरो। ले भाई, अब सुण ली, आपां तो अपनी सी कर दी। आपां तो कर दी, दे दिया अभी पे। ले, ले, अरे बेटा, आजा। अरे, मेरी तो गोदी में भाई अब वही है। मने कया को जानू चोखो लागो थे, मने दियो कोनी, इतनी बार होगी है ना। ले भाई, खिला लियो काकी जी। ये भाई, ये तो आपकी दादी का नहीं आ रहा है। ये आपां तो दिखाता ही कोनी। तो? ये भाई। ओ तो भाई, आपकी दादी का नहीं आ रहा है। ये भाई, वो तो तेरा नहीं आ रहा है, दादी के। ओ, देखो तो। हाँ। बाला काकी जी, मने माफ कर दीजो। तू माफ क्या करेगी तो बेटा? बाला काकी जी, मैं तो यां उल्टी सोच ली, अंधविश्वास में पड़ गई मैं, मने के बेरो कि भाई ना, क्यों तो माँ बाप हो, बूढ़ा माँ बाप हो भाई, 100 बरस को डोकरो सी घणो कमा की गाल सी, थान मना चिंता करो। आपां तो गलती सोच ली बाली यार, ये सोच है। हाँ। अपनी सोच ही गलत है, हाँ। सोच अपन की सोच है मैंने। हाँ। सोच, ये तो भाई आपां भी क्या करां, आपां भी अपनी दादी नानियां कनूं ही सुणती आई हैं, जाए करा। नहीं करे लगा तो। भाई ये काकी जी, अब सुने तो कोनी, ये सोच ने छोड़ ही दे। हाँ। खिला के जाए छे, देख। रोजीना खिला। रोजीना खिलाऊंगी। हाँ, हाँ, अरे क्या की टोक है काकी जी, टोक तो क्यों ही कोनी है, कोई पेट वेट दुखे ना लुगाई है, के देखे भाई अनाज की इका तो नजर होगी, नजर होगी, टोक होगी, हाँ। टोक था क्यों कोनी, अंधविश्वास के मायने। अन बता दो जना अब। सही बात है भाई, हाँ। काकी जी तो प्यार करबा के लिए आता, टाबर ने खिलाण के लिए आता, को जी टूट तो भाई टाबर ने देख। हाँ। अरे मारे जी की लखोती, है ना? अरे वो खती भागी। भागी, बीनणी तो खती, सासू लखोती। तो ये का काम कोन करना ही, पेट प्यार तो हर क्यों दुख्या हो टाबर को। तो? कदे गैस बढ़ जाए, कदे पेट दुख्या हो, क्यों भी हो जाए टाबर, अपन बता सके थोड़ी है, वो तो भाई अनबोल रहे, अपन कोई चीज को नॉलेज कोन दे सके कि भाई मम्मी मेरे ये हो रहे। टाबर तो भाई बताई कोन सके ना, आपां ये झूठो ही कर लिया। सही है। इके नजर होगी, इके ऊपर लेको होगो, इके बो होगो रे भगवान तो बुरो कदे कोन चाहो कोई, कदे कोन चावे, है ना? हाँ, कदे तो अंधविश्वास हूँ अपन दूर रहणो है कोसां। और कॉमेडी वीडियो थाने कसोक लाग्यो, कमेंट के द्वारा जरूर बताजो, लाइक, शेयर, सब्सक्राइब थाने करना है। अरे, देखो, आलो पोतो कसोक लाग्यो। देखो, मालो पोतो देखो, असली। आ देखो थे, नजर नहीं आ रही भाई के, है ना? आ देखो थे, नाम नहीं आ रही है, नाम। है ना? कमेंट के द्वारा जरूर बताजो, पोतो कसोक लाग्यो। आ देखो। रियल में पोता कोनी हो। तो पुराणत्या सूं रिक्वेस्ट है कि हमेशा की तरह प्यार और सपोर्ट ये देता रहीजो। कोई गलती हुआ तो कान पकड़ के सॉरी मांगा और माफ कर दीजिए। बाय बाय।